राउर दिल हमरा दिलवा पर राज करता। राउर दिल काहो पवन भैया ये सब का कइला ह। अब नहीं अच्छा लागत अपने मेहरारू के साथे इतना बड़ धोखा कइला त। ठीक बा पवन भैया, ये सब गेम खेले के रहला हो पवन भैया। ये सब काम नहीं कइले रहता हो अपना मेहरारू के साथे। ये सब कइले में ज्यादा अच्छा लागता पवन भैया। मत करा ऐसा गलत फहमी मत सोचा। तहर मेहरारू है ये सब सोचब तो पूरा पब्लिक लोग भी सीखी। ठीक बा आ सारा पब्लिक बिगड़ जेता रे वजह से। आ पूरा पब्लिक बिगड़ गइल बा। ठीक बा पवन भैया ऐसा मत कर तार मेहरारू है ठीक। आज हम दूसरे के लेके शादी कैले बड़ा उ नहीं अच्छा लागता। उ तार इतना पहली मेहरारू इतना सुंदर आ दूसरकी में का खूबसूरत बा, इतना सुंदर नहीं की आकांक्षा। ठीक बा पवन भैया ऐसा न कर।